ब्रेक के बाद फिर आप मन के स्वागत हे खबर छत्तीसा म। 4 दिन पहिली 11 बछर के लइका ह अपन ही गांव ले एक रहस्यमय ढंग ले लापता हो गे रहिस, जेन ला थाना प्रभारी महेश ध्रुव के सक्रियता ले आखिरकार बेलारी नामक गांव ले सुरक्षित बरामद करके परिजन ला सौंप दिए गए हे। दरअसल, बिलाईगढ़ ब्लॉक अंतर्गत ग्राम रानीगढ़ छुईहा के रहे वाले 11 साल की कुमारी संतोषी भास्कर ह अपन घर के पास खेलत रहिस हे। ओही बीच गांव के एक महिला के द्वारा ओला डांट दिए गइस, जेखर ले नाराज होके गांव से लगे जंगल के तरफ ओह चल दिस। जब दोपहर ले शाम हो गइस अउ संतोषी घर नहीं पहुंचिस, त संतोषी के माता-पिता घबरा के आसपास अउ अपन रिश्तेदार मन के घर म अपन बच्ची ला तलाशे लगिस। ओकर बाद भी जब संतोषी कहीं नहीं मिलिस, त घबराए परिजन बिलाईगढ़ थाना पहुंचिस अउ ओखर गुमशुदगी के रिपोर्ट लिखवाइस। बिलाईगढ़ थाना प्रभारी महेश ध्रुव मामला ला गंभीरता से लिस अउ अपन उच्च अधिकारी मन ला ए मामला ले अवगत कराइस अउ संगे संग एक टीम भी गठित करिस। रानीगढ़ छुईहा से लगे घना जंगल म ग्रामीण मन के साथ मिलके लगातार सर्चिंग करना शुरू कर दिस। लगातार सर्चिंग के बाद भी जब संतोषी नहीं मिलिस, त ग्रामीण अउ पुलिस ला एक डर सताना शुरू हो गए कि कहीं मासूम संतोषी ह कोनो जंगली जानवर के शिकार तो नहीं हो गइस। यही संदेह ले जंगल के अंदर जंगली जानवर मन के रहे बसे के ठिकाना अउ गुफा मन ला लगातार 3 दिन तक खोजिस। फिर मासूम संतोषी के कोई करा भी पता नहीं चलिस, जेखर ले पुलिस प्रशासन अउ गंभीर हो गइस अउ तर्क लगाइस कि मासूम बच्ची जब जंगल म नहीं मिलिस, त हो न हो गांव या शहर की ओर चल दे होही। पुलिस टीम ह बच्ची के फोटो अउ पूरा जानकारी सब्बो थाना अउ विभागीय व्हाट्सएप ग्रुप म प्रेषित करिस अउ जानकारी मिले म थाना म सूचित करे बर कहिस। ओकर बाद आखिरकार संतोषी भास्कर ला सघन सर्चिंग के बाद ग्राम बेलारी म सुरक्षित बरामद कर ले गइस। एकर बाद लइका ला सुरक्षित बिलाईगढ़ थाना लाए गइस अउ पूछताछ करे गइस। त लइका ह अपन आप बीती ला बताइस अउ कहिस कि गांव के एक महिला ह ओला डांट दे रहिस हे, जेखर कारण ओह जंगल कोती चल दे रहिस हे अउ उहां ले धीरे-धीरे बेलारी गांव पहुंच गे रहिस हे। अब देखा, हमन 2 बजे खाए हन, मोर बेटी पानी आनिस हे एक डब्बा, तहाँ ला खाए पिए हन हमन है। अब काम करके छानी पर ओछा के उतरे हन, तहाँ ला का खाना पीना खाए हन 2 बजे। एह पानी लेके आइस हे भाई, तहाँ ला ये आइस हे भाई, पानी लेके खा वा के सके हन, तहाँ मोर ये हा, एहे ला बर्तन ला निकालिस हे भाई। एकर खाना ये खाए रहिस ते बर्तन ला हमन खातेच रहेन घर में बैठ के। तहाँ ला ओकर बाहर में करिस हे, तहाँ बाहर में करके एहा अब कतिंग गिस हे तेला मैं नहीं जाना, एहा जाना बोरिंग अंग गिस हे भाई, जवई ओती गिस हे आगे तेला मैं नहीं जाना। कै तारीख के घटना हे? 19 तारीख के। अच्छा, ये लड़की फिर कहाँ गे रहिस ओकर बाद फिर? वो जंगल अंग कुदात ले गिस हे लगत हे भाई, सुनती में सुने गाँव वाला मन कौन कुदात? वो गुगली। का बात? अब पैसा मोर चोराए करके। अच्छा, ओकर संग में कहीं दुश्मनी वगैरह थोड़ी? अब कछु हमन दुश्मनी वगैरह नहीं है। अच्छा, ये आप मन के लड़की जो जंगल में बरामद होइस हवय, वो आप मन ला सूचना कौन दिस हवय? हाँ, ओकरे से हम सुने हावन हमन। आज कैसे पता चलिस? कैसे पता चलिस? आज एदे कहिस हे, थाना से करिस हे, तो हम सुने। उहें दूसर कति बिलाईगढ़ थाना प्रभारी महेश ध्रुव अपन टीम के संग रानीगढ़ छुईहा पहुंच के ग्रामीण मन के बीच संगीता भास्कर ला ओकर माता पिता ला सुपुर्द कर दिस। ये मामला दिनांक 19 तारीख की घटना है, 19/6/2019 की। रानीगढ़ की रहने वाली है संतोषी भास्कर करके। पिताजी का नाम है अंजोर भास्कर, उम्र 11 साल। तो बिना बताए ये घर से कहीं चले गई थी और घर से जाने के बाद में घर वाले लगातार उसकी पतासाजी कर रहे थे, ढूंढ रहे थे। पुलिस को जब सूचना मिली तो पुलिस भी मौके पे पहुंचकर गांव वालों की मदद से आसपास के एरिया को और जंगल वाले एरिया को पता तलाश की तथा उस गांव से लगा हुआ जितने गांव थे जहां पर जाने की संभावना थी लड़की, बच्ची की, तो वहाँ के कोटवार और सरपंच लोगों सभी को बोलकर वहाँ पर मुनादी करवाया गया। तो आज दिनांक को पता चला कि बच्ची जो है सलिया के पास में बिलारी की तरफ से आ रही है। क्योंकि हमारी पुलिस पार्टी ऑलरेडी सलिया और रानीगढ़ के आसपास में लगी थी, तो जो हमारे आरक्षक थे हरी वर्मन को पता चला कि ऐसा ऐसा है करके, तो बच्ची को लेकर वो सीधा थाना आया, सूचित किया और बच्ची से पूछे कि क्यों चली गई थी करके। तो बच्ची बताई कि वो बोरिंग में पानी भरने के लिए गई थी और वहाँ पर जो है वो किसी बात पे, पानी भरने की बात पे कुछ एक वहीं की जो महिला है, उनसे कुछ बात हुआ, तो वो बच्ची जो है भागते भागते जंगल की तरफ चली गई थी। बिलाईगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संदीप पटेल की रिपोर्ट। अउ अभी बेरा हे एक ठन छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।